ओहो देखा तारा भाई लोग कैसे भौजी पहले पहले ढोरी देखावता। अरे भौजी ढोरी छुपा के रख, अगर ढोरिया में हक देन कसम से कहतन आना कोनो चाटी आना कोनो पोछी। तका हाल बा भाई, आज हम फिर से बात कर ले बानी भोजपुरी गाना के। भाई आज के वीडियो बहुते गान फार बा, ऐसे कहल चाहते कि वीडियो को पूरा देखा बहुत मजा आई। तो वीडियो बनाए के बस एक ही मकसद बा और एक ही मकसद रहेला। तो बिना कोनो लाल लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करतन। अच्छा छोला परानी तू भागे लू कूद के, ता कहे के मतलब बा कि जब तू भैया के भौजी के छुअता तो भौजी कूद के भागता। अरे भैया ये समझ मानू पहले भौजी के लांगा उठाव आ तो मुँह तो कसम न कहता भौजी खुद कही आव ना मार खाए नहीं दिलू अपना हो मरुद के। ए सार त नहीं ऐसे कहबा नु तो पक्का भौजी खाए ना दी। अगर ताहे खाए के मन बनू तो भौजी के लांगा उठाव आ खा ला, ऐसे मिल सकता। लेकिन अगर तू प्यार से मांगबा तो भौजी दी ना खाली तरह चाट के छोड़ दी। तू तो भागेल कूद के। ए सार त पटाक के हक देम सार मुत देब। देखा तारा भाई लोग फिर से एगो बतिया के बार बार कहता कि छुई ले तो भागे ला कूद के। तहार बहिन चोदो का चाहता कि ताके पटक के पेल दी, ऐसे मत बोला। सुनला के बाद हमार झांट लागता। खाए नहीं दिलू अपना हो मरुद के। भैया तारा का हो गल बा ना, हमरा के साफ से बताओ तारा भइल का बा। देखा तारा भाई लोग फिर से कहता कि खाए ना देलू अपन अमरूद के। अरे भौजी के मन बा खाए देवे चाहे ना देवे वो समय कोनो दिक्कत नहीं। लेकिन अगर तू भौजी के अमरूद खाए के चाहता हूँ तो पटक के भौजी के चाट। बा रे तारा बहनी के लहंगा उठाओ, वाह बहुत अच्छा कि हमारा ढोरी में बुखार भइल बा। अब सुनो भाई रात में ऐसा भताए के पेल दिले बा, मतलब मार दिले बा कि भौजी के ढोरी में बुखार धर ले बा। ई बात सुनला के बाद में तोहनी के पेले के ना मन करी, अगर चाटे के मन करी। ए भौजी तो चटाबू लमका लंड पटाक के पेल दम सब खत्म हो जाई। तहार बहिन चोदू हमार ढोरी में बोला मुँह बुखार भइल बा। अरे भौजी ढोरी में बुखार ना, माथा में आधे धिकर के बुखार कहला आ ढोरी में कुछ ना होगा। हाँ ढोरी में कोनो अगर हिला के डाल दी तो भर सकता ढोरी, लेकिन बुखार नहीं लग सकता। अगर ज़्यादा बकचोदी करबो नु तो बाजार में बीचे बाजार में पेल आ लहंगा उठा के ना चटो। दे देखो तारा भौजी भसरी के, भौजी के ढोरी में बुखार भइल बा तो भौजी कितना खुशी होके नाचता। लागता भौजी के कुछ भइले नहीं के खाली बकचोदी करती। ये सब बात सुनला के बाद में भाई हम भौजी से पेली ले, बाद में कोनो खराब लगला तो कह आकाश बा बड़ी पेला। तो नहीं बताओ ऐसा गाना सुनला के बाद में पेले के नाम मन करी तका भौजी के गोल लागे के मन करी कि कोनो हमरे के दू चबल मारी आ बेलगा दी। अच्छा गोरे गोरे गाल हमर लाल कैले बड़ा। अब सुन भौजी के जब गोर गोर गाल बानू वो भैया लाल कर दिलो। अरे भौजी हमें तो देखा से लागत अनु भाई कि भौजी के गाल वो छुलो ही नहीं के। आई बहन जो तो कहतिया कि गोर गोर गाल के लाल कर दिले बा। अरे भौजी ऐसे मत कहो कि झांट लाल हो जाए। तार बहन चोद झूठ बोलबू बकचोदी करे बहन चोद भाग यहाँ से। ओही खातिर फिर से बवाल कइले बार। हाँ सच कहता रू पक्का ता भतानु भौजी बुढ़ छुछुनर बा तब फेन ओई खातिर बवाल कैले बा। देखो भाई लोग पहले तो भौजी के ढोरी में बुखार बा आ दूसरा नंबर वन भौजी के गाल काट के गोर गोर लाल कर दिल बा आ फेन ओही ला आ बवाल करता। ए भौजी एक काम कर, जब ओला बवाल करता नु तो जाता जब ले नु तो लहंगा उठा के भैया के मुँहे मुँह दा कि भैया के मुँह से नु आवाज निकलबे ना करी। झाँट में ना बुखार होले बा। ताहारा बहन जो सुनता कि हमार ढोरी में बोलो मुआ बुखार भइल बा। ए भौजी ए सनी में कहतू नु कि हमार झाँट में भइल बा, ई सुन के अच्छा लगी।